Hello, hello. तो सामळे तारे हे हो। याडीरो नामदाने करता आपण से आये हे आपला नातेवाईक, खूप काही व्यवस्थित कार्यक्रम चालू छ। आपण सेवेन श्रोता मंडळी साथ देरे छा। सो जगद्गुरु सेवालाल गोरमाटी छा आपण। हाव। गोरमार बारमार गोरमार विसरो। पानी पीना छान के, गुरु करना पहचान के। हाँ। मानव जीवन गुरु का हक का। वाह। दीपा तीन भगवे को दोई वकील लगावणा कहता है। हाँ। दोई वकील आपणी बाजू मांडे छे। वाह, वाह, वाह। आसाराम बापू, राम रहीम। वाह। दोई जेलेम छ। छ बापू, छ। वंदोर बेल करेन वंदोर पोलीस लारे एवढी कोर्टेम। जरूर। जन आसाराम बापू घणमेतीच केरो राम रहीमेन। हाँ, हाँ। अरे क्या बोले रहीम, ऐसा कौन सा काम किया, तू भी जेल में आया? वाह। जन राम रहीम काई कच आसाराम बापू? काई कच? बापू, जो आपने किया वो मैंने किया, मैंने। बेठी जो मंडळी मार आते कोई केरो के सेवा भाया तो खेळरो तो रामराव महाराज तो दुसरो तो। वाह। संतेन तोड छेनी तोड। छेनी बापू। ये जर इतर समाजेम रतो लोक हेलिकॉप्टर लेन भरते। वाह, वाह, वाह। गोरमार सेवा रे। गुरु मार सेवा रे, गुरु मार जेता। हा। ओम सोमेरी माळ घालवाई वाळा। वाह। मार जगत आधी धरावे मन हाती, नंतर पूजावे गणपती। हा, हा। गणपती काढेन धाम। हा। जिदने पूर्वी। वाह। सारी भारतभर गजानन गणपती 10 दन स्थापना किदे। किदे बापू। ओ रात दन आरती किदे, पूजा किदे। हा। बुद्धीर खातो फक्त दी मनक्या सामू चीजू। छ बापू, छ। गणपती आणि सरस्वती। जरूर। बुद्धीर खातो ओर सामू। छ, छ, छ। गणेश आणि, हा, आणि सरस्वती ना। हा। हा। बाकी मार आदिमाया शक्ती। हा, हा। जगद्गुरु सेवालाल जन्मेल नाही, जन्मेल। गुरु मार राम रे, गुरु लक्ष्मण शक्ती लागी विजू। हा। द्रोणागिरी पर्वत ढाल लागा द्रोणागिरी। लाय बापू लाय। वनकच शक्ती। हा। वनकच बंधू प्रेम। वाह। अरे राम 14 वर्ष वनवासेन तो सीता सोबत र। जरूर। हमने ना 1920, 21 मा कोरोना वेगो लॉकडाऊन। हा। सीता रामेन मुंडी उघाडन कोनी दिठी रे चंडा। कोनी दिठी बापू। तेवढी खिडकी माहिती जेळू ती बाटी लोटी है नुपर। हा। रामेन। वाह। भोवरा जाता कर्मेरो फळ। वाह, वाह, आणि वाह। सीता 12 वर्ष वनेम र। जरूर। रावण चोरन लेगो। हा, हा। जातो जातो लक्ष्मण हानु रेषा मारगो तो। कार खेचगो बापू। कार खेचगो तो। हा, येन वलांडेस मत। भोजाईन केतो भोजाई। हा। येर बाहेर मत जायस। मत जायस तो। जर जाईस, धोको वे जाय। वासनेच्या संगे नको जाऊ, मना पाहता रावणा कैसे झाले। नियत बदलगी नियत। हा। 14 चौखडी राज्य, वा, रावणेर ताबेम तो कच रावण। जरूर रे बापू। ओरे झाडे हुकुमे स्वाय झाडेर पिळो पान कोनी पडतो तो। हा, हा। नियत बलगी, रामेर सीता लेगो। हा, हा। सोनेर लंका बळन भस्म वेगी भस्म। द्रोणागिरी पर्वत वठानला है। हा। हमार मनख्यान तू 5 चपाली बोझा वठान माथे। जमेनी बापू बोझा। Are war balance लार पाच नोकर झाली। हा। सामो काय वठाली तो 35 किलो रो। हा व। आर हो, आर हो, हो, हो करता लगेच पटक नाका। जरूर बापू। जो आज भी म 10 पोता उठाऊं छूं, 10। हा। ठाले, ठाले। हा, हा। घडी करे करा एक एक। वा। 10। अरे, राम काई हुल्लक, हनुमान काई द्रोणागिरी वठानला। हा, हा। म 10 पोता। ठाले। आखिर रेल्वे 45 डबा मार दिल्यापर्यंत चले गे। वा। पण लटान धक्को लागो कोनी, धक्को लागो। चुकीस कुकाई लागो कोनी। कुकाई बापू। आर म पुले हेटो बतोर उचेन चलेगी, उचेन। वा। चालू भजने करता एवी देणगी। पंडित रामचंद्र राठोड, रामनगर तांडा, इंदु सामती 51 रुपया। गोरख मोहन जाधव, एमार बंधू सामती 51 रुपया। फतेह सिंग प्रभु जाधव, इंदु सामती 51 रुपया। गजू केशव राठोड, इंदु सामती 51 रुपया। रंजना संदीप जाधव, इंदु सामती 21 रुपया। संजय मोहन जाधव, याडी पोतो 51 रुपया। श्यामराव सर्जेराव राठोड, नित्रुड, नित्रुड छे नी? 21 रुपया। कमलाबाई शिवलाल जाधव, याडी बोडी, 21 रुपया। ताराचंद दगडू राठोड, इंदु सामती 51 रुपया। सविता सुनील राठोड, याडी पोती, इंदु सामती 51 रुपया। संतोष शिवलाल जाधव, याडी पोतो, 101 रुपया। सार्थक संतोष जाधव, याडी पडपोतो, इंदु सामती 51 रुपया। शिवलाल फुला जाधव, याडी बेटा, श्रीचंद बाबू जाधव, याडी बेटा, इंदु सामती 51 रुपया। सोपान उमाजी राठोड परळी, एमार बंधू सामती 51 रुपया। अर्चना अमोल जाधव, आर्यन, आर्यन अमोल जाधव, याडी पडपोतो, 21 रुपया। संदीप पंडित जाधव, याडी पोतो, 51 रुपया। वैशाली अमोल जाधव, याडी पोती बोडी, इंदु सामती 21 रुपया। आयुष अमोल जाधव, याडी पडपोतो, 21 रुपया। जयश्री सावजी जाधव, याडी पोती, 51 रुपया। सावजी फुला जाधव, याडी बेटा, इंदु सामती 51 रुपया। सेना जगद्गुरु सेवालाल आशीर्वाद असे तर हाती। हाय नुच काय रोईजो? हा। डोंबारी वाळो गाम मा आयो। आयो, आयो। ओवडीती एक बांबू मानता, एवडीती एक बांबू हाय तारेपर्यंत। हा। एक 10-12 वर्ष बेटी रच होतो। रच, रच। हातेम बांबू लेन बरोबर कसरत करच। जरूर। एवडी चल जाय देनी, ओवडी चल जाय देनी, एक काठेती वो काठेन चल जावच। जावच बापू, जावच। पुन्हा काय करच? हा। वो गोल रिंगे माईन वो पर निकळच। वा। हेन? हा? पाणी। पाणी आलं? हा, गोल रिंगे माईन वहेन पर निकळ जावच। हावा, हावा। तारसरी को अविचारी काय किदो, भेसी कोकणी राहीन। हा। अब ई केला रिंगे माईन जारीच। माटी रिंगे माईन निकळ। माय रिंगे माईन निकळायचा प्रयत्न करूच केला। शिंगे माईन निकळूच। भेस शिंगे माईन निकळूच। हा। भेसी खिलान बांध मेले ते। बांध मेले। ई विचार किदो, किदो। हा, हा। हा, हायनु काय मुसंडी मारो। वा। आज वता जा अडकगो। भेसीर शिंगे मा अडकगो। भेसीर शिंगे मा अडकगो। हा। भेसी वर पर काय कोनी किदी, वखडी फुटन जो हा बोंगाडी। हा व। तारसरी को हो, हो, हो करन। हा। गलीर माई वन थोपे। वा। आणि माटीन खेचन काढे, माटी रक्त बंबाळ वेगो। वेगो, वेगो। सारी लोक केला तो विचार तो कोण भडक लागो। हा। 6 महिनारो विचार करो, 6 महिने विचार। मेळ कोनी, मेळ कोनी। असे तर हाती। हा। तो जगद्गुरु सेवालालेर गोरमाटीचा आपण। वा। हा? तो विचार करा। हा। पाणी काही, आपण काही लोणेर काखरा घ्यायचा। छेनी बाबा। थोडा विचार करो। हा। आणि कार्यक्रम प्रेमेती सांभळो, प्रेमेती। सती सामका सेवालालेर घर। वा। ए तुका पवारेर घर, अज्ञान गरीबेर घर, जन्मे नाही, जन्मे ना। सती सामका। हा। सेवा सगाई किदो रे जेतारी। जेतारी। छोरी वेती रे तुका पवारी। पवारेरी। बचपनेम याडी मरगी। हा, हा। हा। हाव। सामकी बचपनेम याडी मरगी। मरगी बापू। रंगेन काळ भुर। हा। कसरा? काळ। काळ। काळ धुडेन जरी नाक दिने, सामकी ओळखू कोनी आती ती, ओळखू कोनी। सती। उठ परभाती याडी काम करू कर। हा। मारी याडी फक्त काम प्यारो तो। हावा। उठ परभाती। हा। जठाणी दरवणी काई कर। वा। सामकीरो संसार तुट जायचे हाव कर। वा, वा। काळ भुर्र। हावा। भावकीन केनीच पसंत कोनी येती। कोनी रे बापू। सेवालाल पालेर माई बेठो तो रुईगडेर माई। हा, हा, हा। डेरार माई धूळ नाखरी ती छोरी। हा, गाटा। बेटो ओळख लिदो। हा। पगे बार पदम र। वा। अधर वरडी चालती ती हेनु अधर। सवा हात वरडी। सवा हात वरडी चाल। हाव। श्रीमंत घरेरी छोरी। हा। मेळो कर लिदी, सामकीन कोई आय दे। वा, वा, वा। फाटे टूटे कपडा सामकी कोई कन आय दे। वा भाई वा। हा। तो धोबेती काई कर? हा। नोण नाख। वा, दाळेर माई। खार। दाळ खार जाणू। हा। हा। जेतालाल, हापा, बदू। हा। ये सामकाई डिंगाळी देणू। वा, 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 वा। सेवालाल भक्त। जरूर। पालीती जरी लूण ठलाय तो दाळ खार कोनी, ही खार कोनी। सेवालाल भाव रो भाव। हा वा। मारी याडी रोजे रांधाच बीजू। हा, रांधच नी। रांधतीच रांधती काई करच, उखळगी। हा। चटको चमचीम लेलच, हातेम नाकलच अन चाटलच। वा। मालकेर आंग, देवेर आंग, निवद ऊज, ऊज चाकलं, ऊज। याडी मन केरच, तार जन्म चले गो ओर माई रांधता रांधता। हा। अन तोन कतरा लूण नाकणो लागे, आबेलो कळे नी। मेळ छे आजी बी। नारी बुरी नहीं है, रानी रतन की खान है। वाह। जिस रानी नारी के पेट भक्त प्रहलाद राम लक्ष्मण जन्मे। वाह, वाह, वाह। तमारे पेट सेवा भाया जन्म। जन्मच। तमारे पेट वसंतराव नाईक जन्म गो। हा। तमारे पेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म गो। जन्म गो। तमारे पेट ई पर्यायी जन्म गो। वाह। हमार नाम प्रल्हाद छ माऊली। हा वा। मनसे पर्याच कर। पर्या। विचार करून ना, पर्या। हा। मलेरिया जाऊन छिजा आपल्याला वेतडूला। हा, वरी। जरा छोरी गीत गाव। नानक्या सोपारी असा पारी फेरी। काय ताप येगो? हा व। काय ताप येगो मग? हा। अरे प्रल्हाद कोनी? सती समखा। हा। पाके तिंदू मांगो, पाके तिंदू। मांगो बापू। तिंदूरो येव कोण वेतो, हगाम कोण वेतो? हा। ओरो सत्वानी भाई भावे। वा। सेवालालेन हाक मारी, सेवा भाया। हा, हा। मालक तिंदू मांगरोच कला को तिंदू। वा, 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 वा। पाके तिंदू दिनी, सराण्याम सोनो होताई, सराण्याम सोनो। हावनी। काळो न गोरो these रंग छ। वा। अबे बाईन पुटणी विजू। हा। वेणी कुणस घाली? कुणस? डिस्को। वा। झंपर कुणसो सिडाई? डिस्को। डिस्को। सारी जमानो? डिस्को। मार मालकण काई किदी एकणा? हा। मन केलागो लारे हुंडीर झंपर सिडाई केलागो। वा रे वा। आई म कला मत मांदी अंगेरोज रहे दा। बुढापण। लारे बुढापण करा लगावळ छी। हा। कोण कोण केला लार हुंडीर सिडाई। वा। आप सिडाली तिची मेती मेती। सिडाई बापू। म जिंतुरेती कोठा नारो घरेन, गाम मारो कोठा। हा। गणेशपूर पाटीती कोठा 6 किलोमीटर रस्ता खराब। छ, छ, छ। कधी खड्डा, कधी कमी ज्यादा, कमी ज्यादा। छ, छ। गाडीन ब्रेक मारेन वचकन पडगी ला। पडगी। कोई कोरो डवरी हकाल रे, कोई कोळपी कस, कोई डवरा कस। हा। धाटे जाय कोई कोर। हा। बाई पडली, बाई पडली, बाई पडली। धाटो जायो। आणि एक मार दादा सरको काय किदो? हा। ये वाघणेर आता पग मेलो हाय। हा। अरे म कला काय करायला? हा। बाईचा कला मुंडका मागा फिरला, मुंडका फिरवायलो। हा। अरे म कला मुंडी जागे छे, झंपर लार हुंडीरो लार। बाई मुंडी काहीच कोणी भ्या तार पगू पडू छू। हा, गुंडी भरगी। लारचा बाई कोण दिखारो, बाई मुंडी भरगी, मुंडी काही कोणी हो, काही कोणी। सती सामक। सराण्याम सोनं वाटताय। हा, हा। ये जीवडान धुडच खावो। वा, वा। ये ना धोईच खावा ता धावी। जरूर। मरावे परी कीर्ती उपी उरावे। जरूर, जरूर। सामका चलेगी। हा, हा। आज कीर्ती लाहच। जरूर छ। का? हा, वा। नाम छ, काम छ, हा। कर्तबगारी छ। 6 महिना लव्हारीरो जर दूध काढती वे। हा। थाप मारन। वा। मारी आणि 50 वीर काढले ना। निकळे नी बाप, लात अरे मार। सरका घालू लागत गावडी पगे माही। टोकणी एकडी। आणि मारी हायू लात। हा वा। टोकणी वावडी। जरूर। बाई एवढी। वा। याडी बरगी आहे। हा वा। 50 हुई काढे दे। सती सामका। 6 महिना लव्हारी दूध काढे। जगद्गुरु सेवालालेन कोरो भजन दिनी। हा। आवडी ताकद वो सामका याडी व्यक्ती। वा, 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 वा। लव्हारीरो जर दूध काढायचं। हा। कारण जिस टाइम ना रुई गडेन हानू छावणी देदने। वा, वा, वा। जगद्गुरु सेवालाल भदू नायकेन हाक मारो, भदू, डेरार माई धूण नाकेल कला, तांडेर छोरी बलाला, तांडेर छोरी। सारी छोरी आछा आछा कपडा पेरी, ओरडी लेलदी। हा। धूण नाकेन जारी, धूण नाकेन। सामकीर माथो कुतो कताय छेनी। छेनी बापू। पामडी याद छेनी। हा। हातेम चुडी छेनी। छेनी, छेनी। सामका काई केरी? हा। सामका ढावलेम रोरी छ, रोरी। मारी याडी रेती ती माथो बांध देती। मारी याडी रेती ती माथो बांध देती। सती सामका क्रोध करन रोरी छ। हा। याडी जर रेती तो बंगडी दराती। वा। याडी रेती तो लोहडी म्हणजे पांभडी दराती। पांभडी दराती। मन आंघोळी कराती। हा। मारो माथो बांध देती। वा, वा, वा। श्रीमंत घरेरी छोरी। हा, हा। सामकान कन्हाय दे। आय देनी बाबा। फुटस ओरडी। हा, वा। फाटस पांभडी। हा, हा। अन याडी धूड नाकरी, धूड। सेवा भाया पालेम बेठो बेठो दिठो। हाई जेतालालेन सगाईन सोबत कला। हा। अब सेवालाले महाराजेर समार केरी ताकद छेनी बोले। छेनी बापू। भावकीर केरीच पसंत कोनी ती। हा। छोरी काळ भरू ना। वा। जेतालालेर वाया वेगो। वेगो, वेगो। जेतालाल छडिया घरेम सोगो। हा। सामका याडीन पाणी मांगो। वा। पोरी रातेर नींद, वा। वाहेर नींद। हाव। जेतालाल सोगो। सामकी हातेम झारी लेन हुई। वा। विजू। हा। परभातीर पोर्या तारा निकळ्या तरी सामका याडी जेतालालेन हालई कोनी। वा, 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 वा। सतेर बाई ना। हाव। ये नींद कुमोडू। हाव। हमार बाई तो वंदडन तोडना के रायनो। टांग पकडन खेचना। टांग पकडन करार हुबी सुन काई करो छी करन। हा। जेतालाल। हा, हा। उ पाणी पीदो, झारी मेल दिनो। वा। सामका याडी पाणी पीलदी। वा। जेरो जेतालाल, ये भाई रामचंद साहेब जन्मेला, जन्मेला। सामकारो भावचा सेवा। सामकारो भाव छ। सेवादास पाव छ। हा। तीनच मापेम वराड खावच। खावच, खावच। अब एवढी एवढी सगाई जमगी। जमगी। तुका पवारे घरन अतरी गरिबी। हा, हा। सांजेरो अन्न छेनी। छेनी बाप। सेवालाल महाराजारो लावा लष्कर रामावतारो। हा। आवडा लावा लष्कर। तुकाराम मारीन बाटो काई करून काई खराव। वा, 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 वा। अरे हम चार चार गुणी साकरिया गणाचा, कती नुकती खूट, भाजी कमी पाड। हा। आणि सेवालाल महाराज आवडा वऱ्हाड, मग काई करू काई? बार काढे विजू। हा। पेनार वेतडू वसे सोबत। हाव। कांदेप सकलात। वा। ऊ बरछी। हमनेन कळेनी बापू। हा। पगेम चढाऊ जोडा। वा। काई वेतडू मसरमेती चाल भडा। मुछेन आकडा। मुछेन आकडा। हाव। आवेरो वेतडू आवडा को। हाव। नवलेरी चलकोडी आवडी। हा। भारत वर्षेमा हम अंग्रेज विजू। हाव, नानक्यासो वेतडू। नानक्यासो वेतडू, नानक्यासी लवरेरी। हाव। पेना छोरी गीत गाती, चिली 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 कोडी ए, भाणिया वेतडू छे। वा। छोरी गीत गाव बारीक बारीक। हाव, हाव। छोरी चिली कोडी ए, भाणिया वेतडू छे। वेतडू छे। फुंदी करवली ए, हा। भाणिया वेतडू छे। छे बापू छे। हा, मार घरे मुंडे अंग्रेज बारीक सो, भारत वर्षेर कहे भाऊ। हा। मग हकला दले। वा। भारत वर्षेर मांगो रे। हाव। पछे काई 12 वर्षेर छोरी। हाव। मार पेली छोरी 29 वर्षेर बाद वहा के दो जो। वा। 3.5 किलो पे हो। बेटी भी हो। जरूर, जरूर। काचेम रखाड़ेर काम कोनी पड़ो। अबे ये दूरबीनेम रखाड़ेर काम कोनी पड़ो। हा। दूसरीने भी 30 वर्षेर बाद वहा कीदो। हा। खेळान गे तो बाई बापड़ी कपलान। हाव। छोरीर वहा करी छी। तार माथे पर्यंत हसरीच नाही। वा। मार छोरी मन गॅरंटी छे नी। जरूर। केहेरो मतलब, हा, हा। बाल बच्चा वय माय दो। जरूर। हा। पछ आवडा का आवडा, वांद्रे पिलपिला आवडा जावडा। दोड दोड वेते। दोड दोड वेतात। हा। माय इलू इलू, बाप इलू इलू। अपुरे वय वहा किदे? हा। माय इलू इलू, बाप इलू इलू। वा। लेकरू झाले जसं वानराचं पिल्लू। वानराचं पिल्लू। आवडा कोच। हा। आणि भजनेर पिसासे यमज घालू। वा। जू बाळा जू रे जू। जरूर। घरेर मालकण गे तो अंगाडी खिसा देखस। देखस बापू। जर ठीकठाक जर मजुरी व्हिये खिसेमा तो हांगोळीन पाणी भेळत। हाक मारा जाय। हा। काल हे कोरडो ठोटिया करोच, ओ शेल्फे मारे लोटा घालून पाणी दे नी, पाणी। आणि जर खिसेम जर वधारी बरोबर न व्हिये। हा, हमार तांगडी घरे मत लेनी। अरे, माही तांगडी जाय रे, तांगडी आहे। भीमा नायकेरो लष्कर मोठो। हा। वर वऱ्हाडेन छेनी टोटो। वा। तुकारी छाती फाटच। जरूर। तुकाराम केरो तुकारी आला भाऊ। वा। पण सामकेरो भाव रे। वा, वा, वा। तीनच मापे वऱ्हाड खराई। जरूर खराई। कती उनो कोनी पडे, उनो कोनी पडे। जेतालालेन वेतडू काढे बार। हा। काई मोसरमेती वेतडू जारो। वा। बाई डाईसाणी वाट लगारी हो। लगाई, लगाई। तारी ढाले वरा। काई कसा? हा। तारी ढाले वराजे रे। वा। राठोडेरा बेटा, जरूर। तारी ढाले वराजे। जरूर। काई मारी बाई मोसरमेती गीत गाव। हाव। आबेरी बाई काई वऱ्हाडान भेट हुई तो काई गीत गावत नंदू। काई? अरे, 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 अरे। वांद्रे, ओ, वऱ्हाडेला आई आहे 3.5 जणी। हा। 3.5 जणी वर वांदर धणी। वा। हे काई भजन गीत वेगे काई बापू। छेनी। सामकारो बावचा। हा? हाव। सामकेरो सत्य न भाव कोनी? जरूर न भाव। वा। पण भाव चाहे भावा। तीन बापारे। चालू होणे करता ही देणगी आसाराम तुकाराम राठोड, लालवाडी, एमार बंधू सामती 21 रुपया, सोहम सुनील राठोड, एंदो सामती 21 रुपया, सावजी जाधव, याडी बेटा, ये भरणे बदल 101 रुपया। हा, काहींचा प्रेमशिका फुला राठोड काय? हा, हा। प्रेम सिंग फुला राठोड। हा, प्रेम सिंग फुला राठोड, एमार बंधू सामती 21 रुपया आणि ध्रुपदा उत्तम जाधव याडी बोढी, एंदो सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। असो सामकी सरको नाम करो नाम। तीन बापारे। तीन मापच गहू पिसाई आली। हा। तीन मापेन सारी वराड खरा नाकी। वा। तुका पवारेन आनंद वेगो आनंद। तुका पवारेन आनंद। तुका बापून आनंद वेगो। हा। आवडा भीमा नायकेरो लावा लष्कर आयो। वा। तीन मापे मार छोरी खरा दिनी। वा, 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 वा। जत झोपडारे माई जेतालाल वाया करन लेगो। हा। आज चांद सूर्या जठे लेगो वते तरी सामका जेतालालेरो नाम भुलावलो कोनी। वा, वा, वा। कहा? हाव। नाम छ कर्तबगारी छ। जरूर। जेतालाल आणि सुकालाल। हाव। जगद्गुरु सेवालाल। हा। जेतालालेन टिको देन बलाय। वा। ए सुकालालेन बलाय। बलाय। जेतालालन मुंडी झला दिनो। आवगो। पण सेवालाल केतो। हा। जरी टिको वन देनो, पण परसण तोरारी होतो ना।